દિવસના અંતે પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદીના સચિવ ડોક્ટર પી કે મિશ્રાએ ગાંધીનગરમાં ફોરેન્સિક સાયન્સ લેબોરેટરીની પણ મુલાકાત લીધી હતી જ્યાં દુર્ઘટનામાં ભોગ બનેલા લોકોની ઓળખ કરવા માટે ડીએનએ પરીક્ષણ કરવામાં આવી રહ્યું છે આ પરીક્ષણ જીવ ગુમાવનારાઓની ઓળખની પુષ્ટિ કરવા અને મૃતકોના નશ્વર અવશેષો તેમના પરિવારને સોંપવા માટે મહત્વપૂર્ણ છે ડોક્ટર મિશ્રાએ આ કામગીરી નિહાળી હતી અને એફએસએલના ડાયરેક્ટર પાસેથી કામગીરીની સઘળી માહિતી મેળવી હતી हम अभी डायरेक्टरेट ऑफ फॉरेंसिक साइंसेज की लेबोरेटरी के पास मौजूद हैं ये बिल्डिंग है गांधीनगर में जो डायरेक्टरेट ऑफ फॉरेंसिक साइंस है इसी बिल्डिंग में डीएनए की टेस्टिंग चल रही है फॉरेंसिक एक्सपर्ट्स हैं उनको काफ़ी मुश्किलों का सामना करना पड़ रहा है डीएनए सैंप, सैंपल्स ए कलेक्ट करने में और उसके बाद उनकी उनका प्रोफाइल मैच करने में फिलहाल कई डीएनए सैंपल्स मैच हो चुके हैं और कई सैंपल्स जो यहाँ टेस्टिंग के लिए पहुंचे हैं उन्हें मैच कराया जा रहा है उनके परिजनों को उसके बाद इसकी जानकारी दी जा रही है है परिजनों के भी सैंपल्स कलेक्ट करके यहां पर रखे जा रहे हैं ताकि जैसे जैसे जो लोगों की जान गई है उनके सैंपल्स आइडेंटिफाई हो जाएं उसके बाद उसकी मैचिंग कराई जाए और उनके पार्थिव शरीर को उनके रिश्तेदारों तक पहुंचाया जा सके कैमरा पर्सन लक्ष्मण राजपूत के साथ मैं में मेघना देव डीडी न्यूज गांधीनगर गुजरात